पंचसायर में एक मानसिक रूप से बीमार एक महिला के साथ सामूहिक दुष्कर्म की घटना हुई। महिला कुछ दिन पहले ही अपनी मां के साथ रहने के लिए पंचसायर स्थित एक होम में आई थी। सोमवार की देर रात लगभग 2 बजे महिला टहलने के लिए बाहर निकली थी। इस दौरान पेयरलेस अस्पताल के सामने कुछ बदमाशों ने महिला को एक गाड़ी में बैठा लिया और उसके साथ सामूहिक दुष्कर्म किया। ঘটনাটা তো গভীর রাতে হয়েছে আর ওরা অনেক বেশি রাত করে ঘুমিয়েছে, এর জন্য কিছু শব্দ পায়নি, বুঝতে পারিনি। এটা ঘুমায় কিন্তু সে একদম সিকিউরিটি যেরকম থাকে, সিকিউরিটি ম্যান পার্সোনাল সেরকম তো গেটে পাহারা দেয় না, কিন্তু ওরকম থাকে না আমাদের কাছে। সিসিটিভি ক্যামেরা যারা এখানে সকলের দেখাশোনা করে ওরাই এদের সিকিউরিটির ব্যবস্থা করে।